जय जय सीताराम की, राम की। ओ जय जय सीताराम की, राम की। अरे जय लक्ष्मण बलराम की, जय जय कपि सुग्रीव की। तब कहत चले अजी माला टोपी सुमर में, अजी माला टोपी सुमर में। अरे गुरु ने दिए बकसीस, फल गुरु को बंदगी, माथ नवावे। अजी लूट सको तो लूट लो, अरे राम नाम का, काल पछताएगा, प्राण जाही तोरे। ये पुरुषोत्तम भाई। का होगे शंकर भैया? मैं तोर से एक ठन प्रश्न करे बर जात हूँ मोर भाई। मोर से प्रश्न करे बर जात हस? प्रश्न करे बर जात हूँ। मोर से अइसे का प्रश्न करे बर जात हस भैया? ये हमर जिंदगी में हाँ जी। कौन से ऐसे चीज हवे हाँ भैया। जे हमेशा हमेशा के गाड़ी ला हकाल सकथे मोर भाई? वाह शंकर भैया। हाँ मोर भाई। ये जिंदगी में अइसे का चीज हे जे जिंदगी के गाड़ी ला हकाल सकथे कथस जी? हाँ जी। सुनत हस भैया? हाँ भाई। वो तो रुपया पैसा धन दौलत हरे शंकर भैया। ये पुरुषोत्तम। का होगे भैया? ये में केवल गुजारा चलत हे मोर भाई। गुजारा चलत हे? गुजारा चलत हे। वो कइसे जी? आज आवत हे अउ काली सिरा जावत हे। सही बात ला कहत हस भैया। ये में हमर जिंदगी रूपी नैया पार नइ हो सके मोर भाई। सुनत हस भैया? हाँ भाई। तो जिंदगी के नैया अइसे का चीज हे जी, जेमे पार हो जाही भैया? जेला राम के नाम कहिथन। राम के नाम कहिथन गा। राम के नाम ला ले बर अगर भुला जाबो ना पुरुषोत्तम, तो का होही जी? कोन जनी ये शरीर में जो आत्मा रूपी मैना बोलत हे, कतिक जन निकाल के भगा जही, ओकर पार ला नइ पाबो। कोनो नइ पा सके भैया। इही ला कथे पुरुषोत्तम। का कथे जी? आया है सो जाएगा, जाएगा। अरे राजा रंक फकीर, कोई ला मिले हाथी घोड़ा, तब कोई ला अउ ये हाड़ा मांस के शरीर बने हे। हाँ भैया। जेला सरहा नाम शरीर कहिथन। शरीर कहिथन। वहू बिना जीव आत्मा के एती ओती बिरान बरोबर लागत रही। भटकत रहि जाही भैया। हाँ पुरुषोत्तम। हाँ भैया। इला कथे पुरुषोत्तम। का कथे गा? आज बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। ए बिरना, बिरना, बिरना। अजी माटी कहे मोला। ये माटी तोला का कहे भैया? धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। अजी माटी कहे मोला। हाँ मोर भाई। धीरे धीरे रौंदबे कुम्हरा। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। अरे हाँ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। कुम्हरा उधम चला। अजी सूत कहे मोला। ये सूत तोला का कहे भैया? धीरे धीरे आंटबे जी कोसटा। अजी सूत कहे मोला। हाँ मोर भाई। धीरे धीरे आंटबे कोसटा। अरे एक दिन अवसर आही रे कोसटा। तो पकले जावे तोला। जय राम। जय राम शंकर भैया, जय राम। लेकिन एकदम बिहने बिहने कहाँ जात हस यार? अरे मैं तोरेच करा आवत रहे हँव। मोर करा आथस? तोरेच करा आवत हँव। लेकिन सुनत हस शंकर भैया? हाँ, मोर भाई। सबेरे सबेरे ले मोर करा का जरूरी काम पड़ गे जी? अरे काला बतावँव पुरुषोत्तम। बता ना भैया। मैं हमर गांव में देखथों नहीं। हाँ जी। 15 ठन आवास बनत हे। 15 ठन आवास? 15 ठन। त बनही नहीं जी, सरकार के देन हे भैया। सरकार के देन हे त मोर बर काबर नहीं बनत हे कथों। अरे? हाँ। मतलब तोर आवास नहीं आए? अरे मोर आवास तो आबे नहीं करे। सुनत हस शंकर भैया, बात तो सही कहत हस जी। जी आज दुनिया वाला के आवास बनत हे अइसे कहिके, हाँ। अउ मोरो आवास नहीं आहे अइसे कहिके। हाँ, हाँ। लेकिन सुनत हस भैया, हाँ। आवास बर तो आवेदन भरे बर लगथे जी। ये तो बता भैया, ते आवेदन भरथस कि नहीं भरस गा? 5 साल उरक गे आवेदन भरत भरत। 5 साल उरक गे? हाँ। वो सरपंच के घलो पंचवर्षीय घलो खतम होने वाला हे। खतम होवत हे। वाह शंकर भैया, ते कहत हस 5 साल हो गे मोर आवास नहीं बनत हे अइसे कहिके जी। सुनत हस भैया, महूँ तो आवेदन भरे रहेंव आवास के जी। आज तो मोर आवास पास होके तैयार हो गे भैया, अउ मोर खाता में घलो 40,000 6 सितंबर के डल चुके हे शंकर भैया। ये तो ज्यादा दिन होय आवेदन भरत हँव कहत रहे, त अतिक जल्दी कइसे पास हो गे? सुनत हस भैया, हाँ? ते कहत हस कि अतिक जल्दी कइसे पास हो गे अइसे कहिके। हाँ, हाँ। लेकिन भैया, ये बता, ते इहाँ के सरपंच ला जानत होबे जी? अरे, ओला नहीं जानहूँ गा, ओला सब दिन जानथों। सुनत हस भैया, सरपंच ला जानथस जी, लेकिन सरपंच मोर मितान आय, एला नहीं जानत होबे भैया। ये बात ला नहीं जानत रहेंव पुरुषोत्तम। आज जानेस जी। आज जानेंव। वही मोर मितान करा मैं आवेदन ला भरे रहेंव भैया। अच्छा। अउ दे रहेंव, आज मोर आवेदन ला आगे ले जाके पास करवा दिस भैया, अउ मोर आवास बने के घलो तैयारी चलत हे शंकर भैया। त सुनत हस पुरुषोत्तम? हाँ भैया। एक ठन नवा आवेदन बना। लेकिन ते आवेदन आवेदन कथस भैया, हाँ। लेकिन जब ते आवेदन भरथों कथस, त जमा काकर करा करथस जी? वार्ड पंच करा। यही गलत काम करथस भैया। वार्ड पंच मन तो कभू कभू ग्राम सभा के मीटिंग में जाथे, कभू कभू नहीं जाय, त तोर फार्म वही के वही रुक जाथे भैया। कुछ पाक नहीं बनत हे। सुनत हस भैया? हाँ। एक काम कर, हाँ। मैं तोर बर नवा आवेदन भरथों भैया, हाँ भाई। अउ मोर मितान करा पंचायत डहन चल, हाँ। तोर आवेदन ला पास करवा देबो भैया। चल भैया, चल, ले चल भैया, पंचायत डहन चल। चल। हाँ, तो श्रीमान मोहित सेन, सुखदेव निषाद, आकांक्षा गंधर्व, कुरुक्षेत्र, नानपुर, इनकी ओर से 50 रुपए का पुरस्कार मिले हमारी पार्टी को, बहुत बहुत धन्यवाद। झन भुला माँ बाप ला सर्वप्रथम है। धन्यवाद। जुलुम हो गे राम, जुलुम हो गे राम, कहाँ तोर महीना, कहाँ तोर सबर, कहाँ तोर महीना, कहाँ तोर सबर, जुलुम हो गे राम। चल गा। हर देख ना, ये गांव के सरपंच होने के नाते देख ना, कते आ जाथे, कते कहाथे, ये सरपंच भैया, मोर बर तो आवास के फारम डाल दे जी। कते आ जाथे, कते कहाथे, ए सरपंच भाई, मोर बर खेती मरामत के फारम डाल देते जी। अइसे नाना प्रकार के काम आ जाथे भैया। ले न दिन भर पंचायत में अइसने भुलाए रबे, त घर के एको ठन काम बुता ह नइ होय। एक तो मोर कलेजा के टुकड़ा, एक झन मोर चंदा बेटी हवे। वो चंदा बेटी हा का काम बुता करत हे, का नहीं, मोला खुद पता नहीं हे। तेकर ले आज चल भैया, संझकेरहा छुट्टी करथों, अउ घर डहन पता लगा के देखथों कि मोर चंदा बेटी आज का बुता करत हे तेला। चल गा, घर डहन जाके पता लगा के देख लेथों। मैया। ले न गा, आज ये तो देख ना, संकेरा छुट्टी करके आबे करे हों, तो यहाँ घर ला देखत हों, तो यहाँ तो खेरपा टाटी ह लगे हवे। आखिर में मोर चंदा बेटी गिस होही कहाँ गा? अच्छा हाँ, हो सकथे नान नान लोग लइका मन सन में खेले कूदे बर निकल गिस होही। चल थोरकिन आवाज लगा के पता लगा लेथों। ये चंदा बेटी, हवस का वो? बाबूजी, ते कहाँ गली गली चिल्लात हस बाबूजी? अरे, पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह चंदा बेटी, खुशी रह रे। ये दे बेटी चंदा, आज एक तो पंचायत ले मैं ह संकेरा छुट्टी करके आबे करत हूँ घर में, तो यहाँ के घर ले देखत हों तो खेरपा लगे हवे। अइसे कहाँ गे रहेस बेटी चंदा? बाबूजी, ते तो जानत हस ना बाबूजी, ननपन ले मोर पूजा पाठ करे के आदत हे तेला। बाबूजी, पूजा करे के समय हो गे रिहिसे, त मैं पूजा करे बर मंदिर चल दे रहेंव बाबूजी। वाह बेटी चंदा, वो बात ला तो जानत हों रे, लेकिन मैं सोचत रहेंव, हो सकथे नान लोग लइका मन सन खेले कूदे बर निकल गिस होही का। अइसे कहिके ये गली ओ गली आवाज लगात रहेंव बेटी। बाबूजी, मैं आज तोसे एक बात कहना चाहत रहेंव बाबूजी। वाह बेटी चंदा, आज तो ये घर में दुए प्राणी हवन बेटी चंदा। अब तैं बोलत हस रे कि बाबूजी, मैं तोर सन में ये एक बात करना चाहत हूँ, अइसे करके बेटी। वाह बेटी, आज तो तैं मोला ये एक बात का नोनी, तैं तो मोला हजारों बात बोल सकथस बेटी चंदा। बाबूजी, मैं आज अइसे ही मंदिर गेंव बाबूजी। नान नान लोग लइका मन ह अपन माँ बाबू के संग में मंदिर जावत रिहिस बाबूजी। तैं नान नान लोग लइका मन के बात ल करथस बेटा, सही बात रे। अरे जेकर कर महतारी हवे ना बेटी चंदा, वो अपन महतारी सन में घूमबेच करही, चलबेच करबे करही बेटी चंदा। अउ जेकर कर अपन बाबूजी हवे रे, वो बाबूजी सन में रेंगबेच करही बेटी चंदा। अउ जेकर कर भाई बंध हवे, वो अपन भाई बंध सन में खेले कूदे बर निकलबेच करही बेटी चंदा। हाँ बाबूजी, त मोर मन में ख्याल आइस बाबूजी, मैं जब ले सज्ञान होय हूँ, जब ले दुनिया के मन ला जाने सुने के लइक होय हूँ, ये घर ला देखथों, ये घर में सिर्फ मोर बाबूजी दिखथे, मोर माँ ह कहाँ हे कहिके। बाबूजी, मोर माँ कोन हे अउ मोर माँ कहाँ हे बाबूजी? चंदा! तैं आज ये का बोलत हस बेटा? आज जे तोर बाबूजी जेन बात ला भुला गे रिहिस रे, वही बात ला तैं दोहरा के अच्छा नहीं करत हस। बाबूजी, अइसन का बात होगे बाबूजी? जब तक कि तैं मोला वो बात ला नहीं बताबे ना, तब तक के वो बात ला मैं कइसे जानहूँ बाबूजी? बेटी चंदा, आज तैं महतारी के बात ला पूछथस बेटा। हाँ बाबूजी। आज तोर बाबूजी काला बताही नोनी। आज तोर महतारी तोला तो मोर हाथ में धरा दिस बेटी चंदा। अउ तोर माँ ये दुनिया से न्यारा होगे। बाबूजी, तैं का कहथस बाबूजी? मत रो बाबूजी। बाबूजी, तैं कहिथस कि जइसे मोर ये दुनिया में जन्म होइस, मोर माँ ह मोला छोड़ के चल दिस कहिके। बाबूजी, ये दुनिया में आज मोर जन्म देवइया माँ नइ हे त का होइस बाबूजी? मोर बर करम लिखइया, मोर बर माँ लान देते बाबूजी, मोर बर माँ लान देते बाबूजी। बेटी, नहीं। आज तैं ये का बोलत हस रे? आज तो मैं तोला आज छोटे के ला बड़े कर डारेंव बेटी चंदा। लेकिन तैं एकर बीच में नहीं बोले कि बाबूजी मोर बर माँ ला दे अइसे करके। नहीं बेटी चंदा, मैं तोर बर माल नहीं ला सकों रे, नहीं ला सकों। बाबूजी, ते तो जानत हस ना बाबूजी, मैं ननपन ले एक पिता के छाया में पले बढ़े हों। ये माँ के ममता ल नहीं जाने हों, ये माँ के दुलार ल नहीं जाने हों, ये माँ का होथे, एला मैं नहीं जाने हों बाबूजी। हाँ, बेटी। बाबूजी, जब मैं इही खोर गली में रेंगथों ना बाबूजी, इही नान नान लोग लइका मन हा माँ माँ कहिके कथे, मोरो आत्मा रोथे बाबूजी। ये दुनिया में आज मोर जनम देवइया माँ ह रतिस, मोला माँ के ममता मिलतिस, माँ के प्यार मिलतिस, माँ के दुलार मिलतिस कहिके बाबूजी। बाबूजी, मोर बर माँ ला दे ना बाबूजी, मोर बर माँ ला दे ना बाबूजी। तोला इतना समझा तो समझ में नहीं आएगा बेटा। आज ये तोर बाबूजी अइसे तोर बर का कमी कर डारिस बेटी? बाबूजी, तोर परवरिश में कोई कमी नहीं है बाबूजी, लेकिन ये दुनिया वाले मन कथे बाबूजी, बाप के सिखोय बेटा, महतारी के सिखोय बेटी कहिके बाबूजी। बाबूजी, आज ये दुनिया में मोर जनम देवइया माँ रतिस, ते आज मोला माँ के ममता मिलतिस, माँ के दुलार मिलतिस बाबूजी। ओ महतारी मोला ऊंच अउ नीच के भेदभाव ला बतातिस, सही अउ गलत के पहचान ला करातिस बाबूजी। बाबूजी, जब एक बेटी के जिंदगी में माँ के छाया नहीं होय ना बाबूजी, वो बेटी ला कितना तकलीफ होथे बाबूजी। बाबूजी, आज मोर बर माँ ला दे बाबूजी, अगर ते मोर बर माँ नहीं लाबे, मैं कहीं पाए करके मार ओ बेटी चंदा, आज एक महतारी के खातिर तैं अपन जान ला निछावर कर देहूं कथस बेटी। नहीं बेटा, नहीं। आज ये तोर बाबूजी के तोर सिवाय हे कोन बेटा? नहीं बेटी, आज तैं अइसे मत बोल रे। आज तोर यही जिद हे ना बेटी चंदा, तो ठीक है बेटी चंदा, मैं तोर बर माँ ला लेहूं। लेकिन तैं अइसे गलत शब्द मत बोल बेटा। ले ठीक है बेटी चंदा, आज तोर यही इच्छा है कि मोर बर माँ ला दे बाबूजी अइसे करके। तो ठीक है बेटी चंदा, मैं तोर बर माँ लाय बर तैयार हूँ बेटी। मैं तोर बर माँ के पता लगाय बर निकल जाथों बेटी चंदा। आज ये तोर बाबूजी निकलत हे, ये तोर बाबूजी के ये दुआरे में बैठ के रास्ता ला निहारत रहिबे रे। हाँ बाबूजी, मैं ढेरोठी में बैठ के मैं तोर रास्ता ला निहारत रहूं बाबूजी। वाह भगवान, आज मोर चंदा बेटी ला का होगे परमात्मा? आज एक महतारी के खातिर, एक माँ के खातिर अपन जान ला दे बर तैयार। आज ओकर बर कहाँ से माँ खोज के लाओं परमात्मा? आज ओकर बर कहाँ से महतारी खोज डारों भगवान? लेकिन ये बाबूजी तो वादा कर डारिस कि हाँ बेटी चंदा, मैं तोर बर माँ जरूर खोज के लाहूँ अइसे करके। आज वादा करे हों तो वादा ला तो निभाना पड़ही। आज यदि एके झन घूमहूं तो वो नहीं बने भैया, कोई ना कोई ला संगवारी पकड़ना पड़ही, तभे मोर काम ह सफल होही। चल मोर छोटे भाई डाहन जाके देखथों, पता लगा के, अगर खाली होही तो मोला साथ दे बर निकल जाही। ये हेमा भाई, आवस का जी? कोन सरपंच भैया? हाँ भाई। कहाँ जात हस भाई? आज मैं तुंहरे घर डाहन आत हूँ गा। हमर घर तो आत हस? हाँ भैया। अइसे का काम लेके आत हस भैया? तैं तो जानत हस गा मोर चंदा बेटी ला गा। हाँ भैया। आज वही चंदा बेटी हे गा। हाँ, हाँ। आज माँ ला दे, माँ ला दे कहिके रट लगा हे। अच्छा, चंदा माँ ला बर रट लगा हे। हाँ भाई। हाँ भैया। तो मैं सोचत रहेंव गा। हाँ, हाँ। अब तें ही यदि 10 गांव में घूमत रहथस। हाँ भैया। त हो सकथे तोला पता होही कोई जगह। अइसे कहिके पता लगाए बर आत हंव भाई। अइसे तो मोला पता नहीं हे भैया, लेकिन चल कोई गांव में जाके पता लगा लेथन भैया। ले चल भाई। ले चल भैया, चलबो। कोयली मोला ताना मारे का रे, ए भैरा मोला ताना मारे का। ए कोयली मोला ताना मारे का रे, ए भैरा मोला ताना मारे का। कोयली मोला लागे जग सुन्ना रे, भैरा मोला ताना मारे का। लागे जग सुन्ना रे, भैरा मोला ताना मारे का। ए कोयली मोला ताना मारे का रे, ए भैरा मोला ताना मारे का। ए कोयली मोला ताना मारे का रे, ए भैरा मोला ताना मारे का। लागे जग सुन्ना रे, भैरा मोला ताना मारे का। लागे जग सुन्ना रे, भैरा मोला ताना मारे का। अरे! ये मड़ई काबर बनाय हे? अउ मड़ई कब मजा आथे? ये दारू पीबे तब मजा आथे। अरे जब तक के मड़ई में ये दारू नहीं पीबे का मजा आथे? अउ सबेरे सबेरे बइला रहो ना, अरे तब मजा आथे, गांव सगा रथे मेहमान तेला। अउ वही कारण ये गांव के मन माहौल बोले रहिस के भाई, हमर गांव मटिया म आके देख, तोर फुल व्यवस्था होही। कहाँ व्यवस्था? हैं? कहाँ व्यवस्था? अरे, कहने वाला के शकल नहीं दिखत हे। खैर, मैं सबसे सवेरे निपट हूँ, सबसे सवेरे निपट हूँ, लेकिन ये भाई बहुत पटर पटर मारत हे, व्यवस्था करो। हे रे, मुड़ी अड़ गे अब, हाँ? हाँ, के बहुत बोलत हे। ठीक हे, व्यवस्था करो, हाँ? हाँ, वो ते नहीं कर सकस ना। ठीक हे, वो करही, लेकिन फुल चाहिए, फुल। ये आधा हो गया, हमें फुल भरना है। आई जहरिया चले मोला दारू पिया, जहरिया चले मोला दारू पिया। मर जाहूं मैं। अरे दुनिया में आए तो एक दिन मरना जरूरी है। तो कोई ना कोई रास्ता से, तो कोई ना कोई रास्ता से, कोई ना एक्सीडेंट से, तो कोई ना अपन मौत से, अउ कोई ना ये दारू पी के, लेकिन मरना जरूरी है। मर जाहूं मैं, मन ला मिला दे जाहूं। चले मोला दारू पिया, चले मोला दारू पिया, बहुरिया, चले मोला दारू पिया, बहुरिया, चले मोला दारू पिया। ए दे, इही गाँव रे भैया। अच्छा, इही गाँव हे जी? हाँ भैया, लेकिन गाँव में आके देखथन, गाँव सुनसान लगत हे। सही बात हे भाई, एकदम सुनसान लगत हे जी। अब एला पूछबो कथन लट लट ले पी डारे, कोन जनी बताही कि नहीं। ओहो, अइसन पियइया मन के चक्कर में मत जा भाई, मत जा। सही बात तो भैया, लेकिन पूछना भी तो जरूरी हे भैया। वो बात सही हे। एक बात पूछ ले सोइला। ले जा, पता लगा के देख ले। जय जय श्री राम। अरे चढ़ती बेरा हे पौवा ला। अरे भैया, मोला तोर से एक ठन काम हे जी। मोर से काम हे? तोर से काम हे भाई मोला। मोर से काम हे? हाँ, हाँ, हाँ। अरे मैं कम से कम ये 6 बजे का ये मटिया में कोई आदमी नहीं बोले रहिस के मोर से काम हे। अरे आदमी ल देख। मोला काम हे भैया तोर से। 4:15 हो गे तेला काम लगत हे। काबर ये हाथ में का हे? बाटल। बोलना चाहिए कि बाटल से काम हे कहिके। ले भाई, जेकर अरे भैया, हैं? अरे मैं शराब पीबे नहीं करूँ जी। अरे तो काम अरे दारू से बहुत नफरत करता हूँ मैं। अरे पी के देख एक बार। मैं नहीं पी भाई, पर मेरे बड़े भाई पीथे। कौन है रे? अरे कौन, कौन? अच्छा, ये आदमी है। ले भाई। अरे रे, ये काय जी? अरे शराब पी। अरे शराब मत पी भाई, मत पी। अरे। ये शरीर के लिए ये हानिकारक है, हानिकारक। जिसको मत पी, मत पी। जिसको जीना जरूरी है, तो पीना जरूरी है। देखे, अरे सही बात है भैया, सही बात है। ये शराब स्वास्थ्य के लिए हानिकारक है, हानिकारक। अरे जब 2020 में कोरोना छाइस ते कमे अरे बात अरे ये अरे बिल्कुल हानिकारक है भैया। हाँ? हानिकारक है। ए भाई, शराब में कौन बसे? अउ का बसे का? नशा है, नशा। बस। नशा नाश के जड़ कथे। शराब मतलब खराब। स से शंकर जी। वाह रे, हव जी, हव जी। र से रामचंद्र। अच्छा। ब से ब्रह्मदेव। हव जी, हव जी। ये तीन देवता समा हे बाटल में। तब? तेला तें पीथस। तब जीथों। अरे शराब नहीं पीना चाहिए भैया। अरे मत पी तें। मैं बिल्कुल नहीं पीऊँ भैया। तें नहीं पियस? बिल्कुल नहीं पीऊँ मैं। 100 रुपया दे। वाह। तोला शराब पिए 100 रुपया दूँ? हाँ। अरे 100 तो 100, तोला फूटे कौड़ी नहीं मिले दारू के नाम। अरे मैं बोले हूँ ना। अरे नहीं पी ले भैया, ऊपर जा। अच्छा, अच्छा, ठीक है। ए, फिर आ गेस? अरे मैं कुछ नहीं बोलूँ। हाँ तो चलो डहर निकलता। नहीं, एक काम कर ना। अच्छा, एक काम करूँ, का काम? अब तोर हिम्मत के अनुसार तोला देख के कहत हूँ। हाँ ले बोला जी। 150 दे। अच्छा, 150? हाँ। काबर? अच्छा, ये शराब पिए बर, दारू पिए बर। या कम हो गया ना। उही ला कथेस, अरे भैया, मोर घर कपड़ा नहीं है, कपड़ा ले बर 500 दे कथे, तो 500 दे देते हैं। लेकिन ये दारू के नाम से तोला फूटे कौड़ी नहीं मिले रे। अरे दे देना भाई। बिल्कुल नहीं मिले ना मोर तन ले, बिल्कुल नहीं मिले। दारू पीने को पैसा दे देना भाई। अरे तो फिर आगे चल, निकल बोले ना। दारू पीने को पैसा देना जी। दारू पीने को पैसा देना। अरे नहीं मिले, चल निकल जा। ले ले भैया, कैसे कर डारबो जी? यहाँ तो बड़े बड़े बात बतात रहिसे, पट ले सुध कैसे कर डारबो? मैं उही पाय के का बोलेंव भाई, हाँ। अइसन पियइया मन के चक्कर में मत जा अइसे करके। सही बात तो है भैया, लेकिन पूछना भी तो जरूरी है भैया। वहू बात ठीक हे। एक बार पूछ लेथन, नहीं बताही, दूसरा गांव जाबो। ले, तोर मन नहीं भरे ते जा भाई। आदमी इतना भी नहीं पीना चाहिए। अरे उठ ना यार, इतना नहीं पीना चाहिए। कौन पिए है? वाह, हाथ में बाटल है, कौन पिए कथस जी? हाथ में बाटल? दाजी। हाथ कहाँ है? हाथ कहाँ है? तोर शरीर में तोर हाथ है। शरीर कहाँ है? ये गांव में है जी। ये गांव कहाँ है? अरे छत्तीसगढ़ में है। ये छत्तीसगढ़ कते कर है? अरे भारत देश में है। भारत कहाँ है? तोर बाटल में भरा है। हाँ, ये बात सही है। मैं तोला का कहत रहेंव? हाँ, बोल। एक ठन काम है कहिके। का काम है? ते मंगलू ल जानथस का? पागल हो गए इसका। अरे ती मंगलू का जी। अरे ठौका बेरम से बढ़ गए जी। कौन ला मारना है? अरे मारे वाले बात मत कर बहुत भैया। जान के सुन। ओसन बात नहीं भाई, मारे वाले बात में मोला डर लगथे बहुत। देख साफ साफ ये बता, तोर बहिनी हा बइठे हे का? मोर बहिनी तरिया गे। मैं उसे नहीं कहा जी, कोनो गांव ससुरार गे रिहिस होही, सुट्टा दान होके मइके म आके बइठे का कहत हूँ जी। अइसन बात है। का जी? अरे मोर बहिनी सात गांव ल छोड़ के बइठे हे। सात गांव छोड़ के बइठे हे? हाँ। मतलब आठवां में हमन आन। तुमन काबर आ? देखे बर आन तोर बहिनी ला। अच्छा, काकर बर हे? ओ बड़े भैया ओकर बर। ओ बड़े? हाँ। ते छोटे? मैं छोटे हरों। कौन गांव रहिथो? हम लोगन चिखली बांधा बाजार अम्बागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। अरे यार, तोर जिला ल कौन पूछत हे? हम कुल मिला के बांधा बाजार चिखली के हरन। अच्छा, बांधा बाजार चिखली। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, मोर बहिनी ल मैं बलाहूँ। ले बला के ला। कहाँ हे? तरिया गे हे। ते कैसे जाने? अरे तुही बतास रे भैया। ठीक है, मैं बताहूँ, हैं? बला के ला। फिर एक सुन, हमर घर बैठो तुमन। हाँ, हाँ, हाँ। फिर खटिया नहीं पास। कहाँ रही? हमर घर खटिया। तोला तो दारू पिए फुर्सत दे तक, ते कुर्सी ले सकते हैं। हाँ, ठीक है। हम बैठे मैं बुलात हूँ, हाँ। ए दीदी हो, जल्दी आओ। तैं मोला चिल्लाथस भाई? त तोला चिल्लाहूं नहीं तो कोन? अच्छा। कति जान हो गया? अरे रोगहा मुंडा रे। ये बताओ, तैं एक बाटल दारू धर के पियत हस, पैसा कहाँ ले पाएस रे? संदूक ले। संदूक ले? संदूक में। आई मंगलू, संदूक में ना, मैं 2000 रुपया रखे रहेंव गा। 500 रुपये निकाले हों दीदी। हाँ? बस 500। अउ एक बाटल ये, बाकी के अंडा आमलेट खरखरात रिहिस ते। हाँ? हाँ? जब आज मंडई रिहिस ना दीदी। हाँ। निशान पकड़े रहेंव मैं। अच्छा, त 2000 रुपया रखे रहे हों ते 500 रुपया निकाले हस, हाँ। अउ एक बाटल दारू धर के पी के, हाँ? रोगहा। ए दीदी, हाँ? आज बड़े महीने ओकते मोला मारत हे। हाँ, अरे चोट्टा, हम रात दिन बनी भूती कमा के लात हन, अउ तैं दारू पी पी के बेईमानी तो। मार रे तो मार ले, मार, जतिक मार रे ततिक मार। मारना हे ततिक मार। हाँ, मारत मारत थक जाबे नहीं। हाँ? गड़िया दे। हाँ, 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 रे बेईमानी तो। हाँ, गड़िया दे। तैं मारे के लिए नहीं, धर के गड़िया के नहीं खाते तो बोला। गड़िया दे तो गलत है, गलत। नाटक करत हे दुनिया भर के। ये कड़ी दारू पी देते कर। मोला मारत गड़िया दे। ले देख ले बहिनी हो, ये हमरे घर के बात नहीं हे, सब घर के बात हे। मंदहा मन कहूँ ना ले लटलट पी कहीं ना, तान कहीं कबे तहाँ रोवई त गवई तहाँ माय बोलई। लेकिन का करबे बहिनी हो, मरे जिए बर घर में भाई अउ बहिनी हन। अबे चोट्टा रोज के चोरा चोरा के पियत हे, रोल धरे। मंगलू, आज के बाद चोरी मत करबे ना, दारू मत पीबे ले, मत रो मोर भाई, मत रो गा। कोन रोवत हे? कोन रोवत? वाह रे, वाह रे, मंदहा। हाँ? अभी थोथना में मांग रोत रहे थे, कौन रोवत हे करत हस? हाँ। शेर बने रे, शेर दारू पी के। हैं, करत हस। काबर चिल्लात रहे रे? हाँ? काबर चिल्लात रहे? एड़ा, एड़ा रे। तोर कान फूट गे ले। सगा आहे। काय आहे? सगा। कहाँ के गा? चिखली बांधा बाजार। मंगलू, तैं बांधा बाजार चिखली सगा के कथस भाई? त उहाँ त हमर कोई सगा नहीं रहे का गा? तोला देखे बर। सगा मन हा? तोला देखे बर। हाँ, तोर घर में मैं गजब दिन हो गे बइठे हों, सगा मन मोला देखे ला हे ना? मोला देखे के पहिली तोला देखे ही सोई तोला। मोला देखिस हे तब मैं तोला बतात हों ना। हाँ, सगा मन का किहिस होही, एकर भाई अतेक बड्डल दारू धर के कुकुर बरोबर गली गली पियत हे, एकर बहिनी का हाल हे किहिस होही मोला रे। वो तैं काबर सोचत हस, मैं तोरो बारे में बताहूँ ना वो। आई मोर बारे में बता। हाँ? आई कैसे का? बिहने ले एक कप पीथे के हूँ। मरी जबे बिहने ले एक कप पीथे। हमर साहू समाज ला तिही बर्बाद करे सरे रोगहा तोरे सरी मंदहा मन रे। अउ सगा मन कहाँ रे? भैंसा कोठा में। हाँ, सगा मन भैंसा कोठा में, अउ तैं कुकुर बरोबर रोगहा फट तोर फट। अरे के मत। कैसे करबे? बिहने उतारा मा। हाँ, वो पी लेबे, अउ कहूँ कर झपाक पट ले, मर जाबे। तैं जा पानी दे सगा मन ला। हाँ? अउ पानी नहीं होही रे। वो बाटल के बाँचे तेल दे दे, गोड़ धोही। मैं का बताते से रखे तोर नाले में हला का। तैं चुपचाप बैठ जा। मैं बैठ। यहाँ ते दुनिया भर पी ले पटर पटर मारत हे। मोला पटर आथे का तो पटर पटर। तैं चुप रह। मैं चुप रह थोड़ा वो। गड़िया ते। आइए, ये सगा हो पानी। साहिब, साहिब, साहिब। साहिब। सुनत हस सेवा भाई? हाँ भैया। अब लड़की कसनो रहय जी। हाँ भैया। सिर्फ मोर चंदा बेटी ला हाँ। माँ के ममता मिलना चाहिए भाई, माँ के प्यार मिलना चाहिए गा, माँ के दुलार मिलना चाहिए भाई। सही बात है भैया। जा भाई, बात करके देख ले। हाँ। अगर हाँ कही तो ठीक है, ना कही तो ठीक है, लेकिन सारी बात ला बता देबे जी। हाँ भैया। ए मंगलू भैया। का रे बाटल? अरे तैं बाटल के पीछे में मत जाने यार। अरे मैं तोला बिहने पिहूँ बोले हूँ। अरे दारू नहीं पीना चाहिए भैया, उठ तो। हाँ। मैं चिल्ला हूँ तोला। कौन है? अरे, अभी हमला पानी दिस नहीं। पानी दे डारिस। ये तोर बहिनी का। बस वही हूँ। अरे हमला पसंद आ गे जी। बढ़िया करे, बढ़िया करे। एक ठन बात अउ हे। का हो गे? हम जे भैया बा देखे ला हन ना, ओकर पहिली वाले भाई खतम हो गे। ओकर तक एक झन गुड्डी हे। ए, गुड्डी काले? टूरी जी। अच्छा, टूरी। ओकरे पालन पोषण। बस, बस। समझ गे ना? अरे, मोला पूरा मत बता। हाँ, हाँ। मैं इशारा में समझता हूँ। हाँ, हाँ। का मैं इतना पागल नहीं हूँ। हाँ भाई। चाहे मंगलू कतरो दारू पी। लेकिन समझदार हे बेचारा हा। समझदार हे। हाँ, हाँ, हाँ। तभे गांव धरती टिके। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ये बात ला पूरा बता दे। तब ये गांव को नल चालू हे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। और बंद करे ल बोल। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। है ना? अब मैं दीदी ल बता दे। पूरा बात ला बता दे। सब बात। हाँ। और अगर दीदी मान गे नहीं, हाँ, हाँ। एक रात रुकबे। रात रुके ल पड़ही। एक रात। ऐसे कौन सा व्यवस्था कर डारे हमर बर जी? अरे तोर बर एकाध ठन चियम। अरे नहीं भैया, हम तो मांस मदिरा वाले नोहन जी, हम तो कबीरहा अन, कबीरहा। अरे बड़ा कबीरहा कराथो। का जी? और देखबे तो ओधा बेधम कुकरी खाथो। दीदी। हाँ मंगलू। पानी दे रे। हाँ गा। अउ सफेद बंगाली पहिरे तेला देखे। हाँ। दीदी भी मोर पसंद आत हे, वो भांटो बना, will भांटो कहूँ। अई मंगलू, ते कथस मोर भाई, सफेद बंगाली पहिरे मोर पसंद आत हे, भांटो कहूँ कहिके कथस गा। कहने के मतलब तोर पसंद आ गे गा? हाँ दीदी। ठीक हे मंगलू, मरे जिए बर ए घर में दोनों झन भाई अउ बहिनी हवन गा। तोला पसंद आ गे ना मोर भाई, त महू ला पसंद आ गे गा। फेर एक बात बोलत रहिस हे गा। का बात मंगलू? ओकर पहली बिहाती खतम हो गे। हाँ गा। ओकर तरफ के एक लड़की हे। रहा वो कनी होते। तो शुद्ध बात गोठियाबे त गोठिया, का बताओं तइसे लगथे मोला रे। अउ ये लड़की के पालन पोषण करे खातिर तोर तक पहुँचे हे। हाँ। अउ इही बात ला सोच समझ ले दीदी, अब मोला बता तो। मंगलू, ते कथस गा, ओकर परी बिहारी रीति खतम हो गे, ओकर एक झन लइका हे कि कथस मंगलू। ये दुनिया के कहावत हे मंगलू, सऊत भला लेकिन सऊत के लइका भला नहीं कहिके कथे गा। ये दुनिया कथे दीदी, ये दुनिया कथे। लेकिन एक ठन बात हे मंगलू, आज वो लइका महतारी के मया दुलार पाए बर तरसत हे गा। अउ महूँ अइसन अभागिन महतारी हँव मंगलू, जे लइका के मया दुलार पाए बर महूँ तरसत हों गा। ठीक हे मोर भाई, मैं जाए बर तैयार हों गा। बहुत अच्छा हो गे दीदी। तो दीदी, हाँ गा। अब तैयार हस ते दीदी, अब देरी का करना हे दीदी, आज नहीं काली तो जाना पड़ही। चल दीदी, अपन जाए के तैयारी कर दीदी। ते बिदा के तैयारी ल कर, बिदा के तैयारी ल कर कहिके कथस गा। हाँ दीदी। आज बचपन ले हमर माँ बाप दुनिया में छोड़ के चल दे मोर भाई। मंगलू, हाँ बहिनी। आज कोई परिवार ला मत पूछबे, ते मत पूछबे गा। मोर तीन झन बहिनी ते मन ला बुला देना भाई। मैं टूरी मन ला बला के लात हूँ दीदी, हाँ। बुला दे गा। ते अपन तैयारी में लगे रह दीदी। हाँ, मोर भाई। ए टूरिया, जल्दी आओ। काकर आँखी नी दिखत हे बहिनी, हमर सही गमई के ऊपर झपात रेंगत हे। ए टूरी। आई काय गा? आओ का, का, का तब? त तोला सही गमई के नी दिखत हे का? ते में मार मोर ऊपर झपात रेंगत हस। ए! रेंगे ल नी सकत ते पिए मत कर। देखे बहिनी हो, लाट लाट ले दारू ला अपन ह पिए हे, अब मोला पिए कथे। मोला ते कब पिए देखेस गा? मैं देखे हूँ तोला पिए। कहाँ देखे हस? भात खाए तब। आई, भात खाए तब पिए देखे हस? हाँ, गरमे गरम पियत रहे। आई, वो तो पानी हे लड़का। हैं? पानी हे वो? तो? अरे मैं तोला उसने वही पियत कहत रहे हों। पाँव पर टूरी। हाँ भैया, पाँव परत हों गा। खुशी रह, खुशी रह। अउ टेटकी आए नहीं हो, टेटकी? आई टेटकी घलो आहे गा। आए टेटकी। आओ, बनी कहा धोबी, कोन ला टेटकी कहत हस? ते टेटका तो टेटकी, टेटकी। ए, ओकर सुरता काबर करे हो? हाँ, तो मोला टेटकी कबे त नहीं कहूँ का? ओकर सुरता मत कर। आई का होगे भैया? अब वो भगा गे वो। आई भगा गे? कब के भगा गे गा? दारू पियत देखिस तब के वो। हाँ, गाँव भर तो जानत हे, मंदहा आवत तेला। अब टूरी, अब वइसन मत कबे ना। ले चुप भैया, छाती में पथरा लदक ले गा। लद गे रे, वो गिर गे। आई गिर गे? आई पथरा हे गा? पथरा गिर गे, उछाल मारे उतार। आई। पाँव पर नोनी, पाँव पर। पाँव परत भैया। खुशी रहो। आई देख ना कइसे करथस तें गा। तें कइसे करत हस? तें कइसे करथस? मोर भाई ह पट ले मत गिर जा कहिके धरत हों। अब्बड़ संसो हे तोला। आई त नी रही गा। एको कन दिमाग हवे? आई का चीज के गा? वो टूरी मन पाँव परत हे, भक्क ले देखत हस। पाँव परत हे के त बहुत सुरता आगे भैया। आओ। आई का कथस, एक ठन गोड़ के वो टूरी पाँव परिस गा। हाँ। अब एक ठन गोड़ के वो टूरी हा। उही देख के मैं सोच में पड़ गेंव, मैं कते गोड़ के पाँव परों कहिके गा। ए बोडरी पर। तें कइसे करथस? हाँ? तें लेड़गा होथस का गा? ए? काय? तुम कर मन ली। मैं तो दिमाग देखते मैं, मैं अउ पीते हूँ तइसे लगत हे। मत पी भैया, नी पिए गा, दारू चीज। ओकर मन ले बड़े हस नी। हाँ गा, बड़े थरों। त दूनों गोड़ के नी परस। आई त वइसने नी कहा, दूनों गोड़ के पर कहिके गा। ले, गोड़ ला सकेल। ले। अइसे सकेल ना। हाँ? हाँ? हाँ, सुते रह, सुते रह। सुते रह वो। नशा जादा होत गा? कम हो गे हे। नहीं, जादा होत का? कावा हो? त कदे अइसने आशीर्वाद देत होही गा, सुते रह, सुते रह कहिके। भैरी हस ना हो? वाह, भैरी नी हूँ, तें लेड़गा तोला गोठियाय नी आत हे। हाँ? वाह, मुही ल भैरी कथस। अब चल वो दीदी बलात हे। सच्चा ना ता? मोला धर दे एक कन। ये सीता। आई का हो गे? हवस री। आई ले ना भैया, तें कइसे रेंगथस? ए सीता, हवस री। आई पाँव परत हों दीदी। आई खुशी रह बहिनी सरस्वती। पाँव परत हों दीदी। आई खुशी रह बहिनी गीता। पाँव परत हों बहिनी। आई खुशी रह बहिनी सीता। सुनत हस सरस्वती? आई, तुमन कहत हो ना, आज से दीदी का खबर। का काम पड़े ते तीनों बहिनी बला के सोचत हो ना? सही बात हे दीदी, जतिक बेर के तीनों बहिनी घर ले निकले हन ना, ततिक बेर के सोचत हन, आज दीदी ला का काम पड़ गे, ये दे फोन करके बलाय कहिके दे, जल्दी जल्दी आ हन या। सुनत हस सरस्वती? हाँ दीदी। तुमन तो जानतेच हो बहिनी, ये घर में मैं गजब दिन हो गे बइठे हों तेला यार। अब ना, ये घर ला छोड़ के मैं नया घर बसाय बर जात हों सरस्वती। आई, नया घर बसाय बर जात हस? हाँ यार। आई, त भाटो घला आय होही या। आई, तुँहर भाटो से मिलहूँ या? आई, माई माई के महान त नवा भाटो से नी मिलबो दीदी। सुनत हो बहिनी हो। हाँ। आज मिया मिले लगथे, जा तुमन मिल के आ जाव, वो सफेद बंगाली पहिरे ना। हाँ। वही तुम्हर भाटो बनइया हे, वही भाटो कहू। अउ एक झन हे ना पठवा कन ते समधी कहू या। ये दाई, हमर समधी महाराज घला कहाय या। आई ओकर भाई हे त समधी नी कहू या। आई सही बात हे, कहे ओकर भाई घला कहाय ना। त? आई रुक तो, ये सीता गीता। आई का हो गे बहिनी, का हो गे? चल ना, हमर नवा भाटो सन ओकर भाई घला कहाय कथी। आई हमर समधी घला हे या। आया कतिक पानी हे, एक नजर देख लेतेन बहिनी, चाहिए। आई पाँव परत हों भाटो। अरे, सारी घलो बताओ। खुशी रहो सारी हो, खुशी रहो। पाँव परत हों भाटो। हाँ, खुशी रहो नोनी। पाँव परत हों समधी महाराज। आई पाँव परत हों समधी महाराज। बाय बाय। मंगलू, आज मैं बनी भूती कमा के लात रहेंव मंगलू, अउ तैं दारू ला पी के गली, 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 गली घूमत रहेस गा। मंगलू, अब तोर अंगना डेरौठी ल मैं छोड़ के जात हूँ भाई, आज के बाद मैं दारू पिए छोड़ देबे मंगलू। दीदी। आ गा। कतिक दिन हो गे दीदी, आज एक जगह हमन दूनों भाई बहिनी अपन जिंदगी ल बिता डार। आ गा। आज तैं अपन घर जात हस अउ घर जाके जान कहत हस कि दारू पिए ल छोड़ दे। हाँ, मंगलू। अउ जे दिन तोर याद मोला सताही दीदी, तैं काबर बुलाही दारू में, दारू में। नहीं मंगलू, अब एक ठा सुरता ला मत भुलाबे मोर भाई। बता दीदी। भादो के महीना में तीजा के तिहार आथे मंगलू, मोला तीजा ले बर तैं आ जाबे भाई। ठीक हे दीदी, एक हफ्ता बचे रहे, मैं तोला तीजा ले बर आहूँ दीदी, हाँ? आ जाबे गा। फेर एक ठन मोरो बात ला खियाल रखे रहिबे दीदी। हाँ मंगलू। ये तोर भाई के सुरता ल ते झन भुलाबे दीदी। नहीं भुलावँव गा। आज ते छोड़ के जात हस दीदी। आज तोर बिना ये भाई अकेला होवत हे दीदी। भाई के ख्याल ला तहूँ रखे रहिबे दीदी, हाँ? नहीं भुलावँव गा। चल दीदी, जा दीदी। हाँ मंगलू। जय। वाह, मोर भाई। मोर मयारू बहिनी। मंगलू। भाई के सुध झन भुलाबे। भाई के सुध झन भुलाबे। दीदी। हाँ सरस्वती। ले दीदी, कले बिदा ल कर दे, धरम मोला घर जाए के हे। हाँ बहिनी। अउ सुनत हस दीदी। हाँ। मोर एक ठन बात ला ना ते गांठ बांध के धर लेबे बहिनी। हाँ। अइसे तो तोला मइके म बइठे भले दिन होगे दीदी, लेकिन जे अभी भाटो घर ते बना के जात हस ना दीदी, ओ वाले म ले निकलबे मगर जिंदा बात। वाह सरस्वती, आज मोर ले छोटे होके तैं मोला ज्ञान के रस्ता दिखात हस सरस्वती। ठीक हे बहिनी, जे घर में जात हों ना, ओ घर ले मरे निकलहूँ, लेकिन जिंदा नहीं निकलहूँ सरस्वती। ले सुन दीदी, सुखिया। खुशी रह बहिनी सरस्वती। पाँव परत हँव। खुशी रह बहिनी गीता। ले चलो हेमा भाई, चलबो। ले जात हन सारी हो। आई, कहाँ जात हस भाटो? वाह, कहाँ जात हस? घर जाबो नहीं हो। आई, घर जाए बर जात हस, उसने कहात हों गा। का कहात हस? छोड़ौनी, चना खाए बर पैसा दुबे। ओहो, संग छोड़ौनी। ता गा? अरे, त हमर महाराष्ट्र में तो बंद हो गे हो। आई, त हमर छत्तीसगढ़ में चालू हे गा। बाप रे, चालू हे। ता गा? उही सुरता नइ आत रहिसे, के झन हव सारी? आई, हमन तीन झन हवन, अउ बाकी मन बाहर दे बइठे गा। अच्छा, बइठे, चलो, मोला फोन पे कर देहू। हाँ। अउ तुही मोला नगदी दे देतेव। हाँ। तीनों झन हव ना? हाँ। एकदम कंजूस हे काय? ले ना, अउ बहुत अब देहू, 100-100 रुपया बांट ले, भाई। अरे, सब फल मत दे जी, हमरो बजाय रहा, कात करूं। अरे, हवे ना जी, हवे, हवे। आई, सुनत हस या? आई, का या? इही हरे का? आई ताय बाठवा सन कहत रहिस दीदी हा। ई चोइया। आय, कहाँ संती महाराज, कहाँ घुमत हस ते हा? अरे, तुम्हर गाँव घुमत हों मैं, बरतिया हन त कहीं ऐसे। गाँव घुमत हों कथस? यहाँ ते मया करे के लेकिन तीन झन सारी हवा। समधिन हन ना। ऐ समधिन ते छोड़ के वहाँ गली गली कहाँ किंजरत हस ते हा? त का बात हे, जल्दी बताओ भाई, हमरा टाइम नहीं है अभी। टाइम नहीं है? हाँ। वहाँ हमर बहिनी मन का कहत रहा हे? का कहत रहिसे? अले बता न, जल्दी बता। कइसे दीदी, चारों बहिनी बने एके बरोबर दिखथन या? हाँ, तो तुम चारों बहिनी एक बराबर हो। अब ये दे हमर नवा भाटो घला हमर हरी हरा मागी हे। भैया घलो तुमरेच बराबर हे। अब एक झन नोहरा हा, ओकर भाई आहे दाई। हाँ, तो मोला का कहत रहिसे? समझिया? हाँ, हाँ। ए, आरुग बटवा। अच्छा, मतलब तोर समधिन मन मोला छेड़त रहिसे। हाँ। है नहीं? देखो दीदी हो, देखो भैया हो, ए समधिन मन मोर हाइट ला तौलत हे, मोर हाइट ला। मन मोर पावर ला जाने नहीं हे, बता। आई, त देखा देन तोर पावर ला। बने कान खोल के सुन समधिन। आई, कान तो खुला हे त। सुनत हस? हाँ। भले मोर हाइट कम हे। सिका। भले मोर हाइट कम हे, हाँ। लेकिन फाइट कम नहीं हे, बता दे। समझ ले? सुनत हस संधी महाराज का कथों? का कथस? अजी हंस गोठिया ले ना। अच्छा। ना बोले बता ले गा। ऐसे? अरे हंस गोठिया ले ना, ना बोले बता ले गा। अरे ले ना हेमा भाई, अरे समधिन मिल गे, अतका दिन भर उंकरे मन सब भुलाए रहिबे। का करबे जी, बड़ दिन में समधिन मन मिले हे। हाँ, ले, चलो गा। ये चंदा बेटी। आई, मोर बाबूजी आगे अइसे लगथे। बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी चंदा। पाँव परत हँव कका। खुशी रह नोनी। ये दे बेटा, तैं ह बोले रहेस रे कि बाबूजी मोर बर महतारी ला ले अइसे करके। हाँ बाबूजी। जा नोनी, सुग्घर लोटा में पानी पकड़ ले नोनी, वो दुआरी में खड़े हवे, सुग्घर पाँव पलेगी पर के भीतरी डहा बला लेबे नोनी। हाँ बाबूजी। ले सरपंच भैया, मैं घर जात रहेंव भाई, मोला घर ले निकले हुए 20-25 दिन हो गए जी। ओहो। माँ गोड़ धोय पानी, पाँव परत माँ। खुशी रह बेटी चंदा, खुशी रह या। चल माँ, गोड़ डाहन चल। सुन ना भाई। हाँ भैया। अरे तैं घर जात हँव, घर जात हँव कहत हस यार। हाँ, हाँ। सबेरे चल देबे जी, सुग्घर चाय पानी नाश्ता खा खुआ के। ले ना भैया, अइसने आज जात रहूँ, एक आध दिन अउ आ जाहूँ। लेकिन देख भाई, हाँ। तैं कबे देख तो सरपंच घर गे रहेंव गा, त मोला एक कप चाय बर नहीं पूछिस अइसे करके। नहीं, नहीं भैया, वइसे नहीं कहाँ भैया। नहीं बोलस ना? हाँ भैया। ले चल ठीक हे भाई, अइसने आवत जावत रहिबे गा। हाँ भैया, ले जात हूँ। हाँ ले ठीक हे भाई। ये चंदा बेटी, चंदा। का होगे बाबूजी? सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। ये दे अभी पंचायत ले फोन आय रिहिस रे। त सचिव महोदय कहत रहय, "ए सरपंच भाई, आज तोला रायपुर जाना पड़ही मंत्रालय में," अइसे करके। बाबूजी, तैं कइसे गोठियाथस बाबूजी? अभी से घर में मोर माँ ला धर के लाहस, अउ तैं कहिथस मंत्रालय जाहूँ बेटी कहिके। बाबूजी, दू-चार दिन रुक जा ना, ओकर बाद में तैं मंत्रालय चल देबे बाबूजी। वाह बेटी चंदा, अरे तैं तो जानत हस बेटा कि पंचायत के काम का होथे तेला। आज ये मैं पंचायत के काम ला नहीं करहूँ, त ये आम जनता मन का कही? देख तो, आज सरपंच ह नेवन्नी लाहे, त घर में खुसरे हे कही बेटी। अइसे नाना प्रकार के मोला बोलही रे। उही पाय के मैं सोचत रहेंव कि पहिली ये आम जनता मन के काम ला कर देथों, ओकर बाद में सुतई, उठई, बइठई, खवई, पियई कहा जाही बेटी चंदा। वो तो सही बात हे बाबूजी। बाबूजी, फेर एक ठन अउ बात रहिस बाबूजी। का बात हे रे? बाबूजी, आज तक के घर में बाप अउ बेटी रहत रहेन, मोर मन के बात ला मैं तोला बतात रहेंव, अउ तोर मन के बात ला तैं मोला बतात रहे बाबूजी। बाबूजी, अब ये घर के देख रेख करइया, ये घर के संभलइया मोर माँ आगे बाबूजी। जेन बात ला तैं अपन बेटी ल समझात हस ना, उही बात ला जाके तैं मोर माँ ला घला बता देते बाबूजी। वाह बेटी चंदा, आज तैं कितना सज्ञान हो गेस रे। आज तैं बहुत सुग्घर अकन बात ला बोलत हस कि बाबूजी, जेन बात मोला समझात हस बाबूजी, वही बात मोर माँ ला समझा दे, अइसे करके। सही बात हे बेटी चंदा, आज मैं तोर महतारी ला घलो वही बात ला समझा देथों रे। हाँ बाबूजी। सुनत हस चंदा के माँ? हाँ जी। मैं तो ये गांव के सरपंच होने के नाते आज मैं मंत्रालय जात हूँ चंदा के माँ। चंदा के बाबू, ये तो बड़ा खुशी के बात हे, तुमन ये गांव के सरपंच हो जी, अउ पंचायत के काम लेके मंत्रालय रायपुर जात हो कहिथो चंदा के बाबू। त एक काम करो ना जी, अभी 7 बजे वाले गाड़ी में जाओ अउ 4 बजे वाले गाड़ी में वापस हो जाओ जी। वाह चंदा के माँ वाह, आज तो तुमन पंचायत के काम ला नहीं जानत हो रे। आज तो मैं ह रायपुर जात हूँ, वो भी पंचायत के काम लेके। वो पंचायत के काम ह कभू 1 घंटा में हो जाथे, त कभू एक दिन लग जाथे, त कभू महीना भर लग जाथे चंदा के माँ। अउ तुमन बोलत हो कि आज 7 बजे वाले में चले जाओ अउ 4 बजे वाले में वापस आ जाओ, अइसे करके। अब समय ला तो मैं नहीं बता सकों चंदा के माँ। चंदा के बाबू, तुमन कथो जी, पंचायत के काम ला तैं नहीं जानस, एक दिन, 1 घंटा, महीना, 15 दिन लग जाथे कहि कथस चंदा के बाबू। लेकिन एक ठन बात हे जी, आज तुमन मोला अपन अंगना डेरौठी में लाके खड़े करे हव, ना तो मोर मुंह के लाली, ना हाथ के मेहंदी, ना पैर के रंग निकलिस। अब तुमन मोला छोड़ के जाबो कथो, तुंहर बिना मोला सुन्ना सुन्ना लगही चंदा के बाबू। ये क्या बोलत हस चंदा के माँ? आज तो सुग्घर मोर अंगना में सुग्घर मोर चंदा बेटी हावे, वो चंदा बेटी ला सुग्घर माँ के ममता देहू, माँ के प्यार देहू, माँ के दुलार देहू, त तुमला कइसे सुन्ना सुन्ना लागही चंदा के माँ। चंदा के बाबू, आज तू चंदा बेटी के मया दुलार दे खातिर बर ए घर में लाए हो जी, वो बात के मोला कोई चिंता फिकर नहीं है चंदा के बाबू, लेकिन पंचायत के काम ला तो रायपुर मंत्रालय जाए बर लगही। रायपुर जाए बर जात हों चंदा के बाबू, लेकिन ये शांति के मया ला मत भुलाहू। अरे नहीं भुलाओं चंदा के माँ, नहीं भुलाओं। चंदा के बाबू। का होगे चंदा के माँ? ये मोर मया ला बढ़ा के मत भुलाहू जी। अरे नहीं भुलाओं चंदा के माँ, नहीं भुलाओं। बरहा फूल से मया ला तोरा। अरे नहीं भुलाओं, नहीं भुलाओं। बरहा फूल मया ला तोरा झन भुलाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू कखरो आबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू कखरो आबे। मया ला तोरा झन भुलाबे, झन भुलाबे, बरहा रे। मया ला तोरा झन भुलाबे, झन भुलाबे, बरहा रे। मया ला तोरा झन भुलाबे। चंदा के बाबू, टाटा। टाटा। माँ, ये माँ। हाँ बेटी। सुनत हस माँ, आज ये घर में आज ना माँ, आज ये घर घनी, आज ये घर एक मंदिर बरोबर लगत हे माँ। सुनत हस बेटी चंदा? हाँ माँ। ये तो हमरे घर के बात नहीं है, दुनिया के नियम है बेटी चंदा। हाँ माँ। जे घर में नारी नहीं रहे ना बेटी, हाँ। वो घर तो घर का ही शमशान घाट के बरोबर लगथे बेटी चंदा। हाँ माँ। और जे घर में नारी रथे ना बेटी, हाँ। वो घर तो घर का एक बगिया बरोबर लगथे बेटी। हाँ माँ, माँ, एक ठो मोर मन में इच्छा हे माँ, वो इच्छा ले तो पूरा करबे का माँ? बेटी चंदा। हाँ माँ। तैं कथस यार, मोर मन में एक ठन इच्छा ओला पूरा करबे का माँ, अइसे कहिके कथस बेटी। अइसे तोर मन में का इच्छा रखे हस यार? माँ, मोर जनम देवइया माँ के गहना हवे ना, ओ गहना ले तोला पहिरा के मैं पुत्री बरोबर संभरहूँ कहत रहेंव माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज तोर माँ के गहना ल पहिरा के मोला पुत्री बरोबर संभरहूँ कहिके कथस यार। हाँ माँ। नहीं बेटी चंदा, तोर महतारी के गहना जेवर मोला शोभा नहीं दे बेटी चंदा। तोर महतारी के गहना ते पहिरे बेटी, काबर या काली परन दिन न बेटी, तैं पर दुआरी जाए के लइक हो गे बेटी चंदा। माँ, अगर मोला कई चीज के जरूरत होही ना, मोर बाबूजी ला कहूँ, ओ तो मोर बर पूरा बाजार ले ले दिही माँ। फेर ओ गहना ला पहिन ले माँ, ओ गहना ला पहिन ले। अगर तैं ओ गहना नी पहिनबे ना माँ, त मोर दिल के इच्छा टूट जाही माँ। वाह बेटी चंदा, आज तोर बाबूजी हर रायपुर जाए के पहिली ही बात हमन समझा के गिस हे बेटी। देख चंदा के माँ, ये बेटी ला तोर जवाबदारी में छोड़ के जात हों, ओकर मोह माया में कोई प्रकार के तकलीफ मत देबे ना, कमी मत करबे कहिके। अब ते कथस बेटी, आज मोर महतारी के गहना नी पहिरबे, दिल की इच्छा टूट जाही कहिके कथस या। नहीं बेटी, नहीं टोरो या। अगर प्रेम से पहिराना चाहत हस, ला के मोला पहिरा ले बेटी चंदा। हाँ माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज तो तोर जनम देवइया महतारी के गहना जेवर ला पहिरा के तैं मोला पुत्री बरोबर संभरात हस बेटी चंदा। हाँ माँ। लेकिन आज जितना गहना जेवर सोना चांदी में पहिरा के मोला सजा के रखत हस ना बेटी चंदा। हाँ। ये चीज के घर में शोभा पाए बर मैं नहीं आंव। माँ, अगर अगर तोरो मन में कहीं इच्छा होही ना, मोला बता दे माँ, मैं पूरा करे के जरूर कोशिश करहूँ माँ। सुनत हस बेटी चंदा? हाँ माँ। आज ये घर में आए हों ना बेटी। हाँ। ये सोना चांदी गहना जेवर महल अटारी ला देख के नहीं आए हों बेटी चंदा। हाँ माँ। ये घर में मोला कोई चीज नहीं चाहिए यार, कुछ नहीं बेटी। अगर तैं कहूँ डहर ले घूम फिर के आबे ना मोर मयारू, एक बार तैं मोला माँ कहि के बुला लेबे बेटी। हाँ माँ, सुनत हस माँ? हाँ। तोर आए के पहिली ना, मैं आज घर में खाना ला बना डरे हँव माँ। ओ खाना ला ना, अब मैं तोर हाथ से खाहूँ माँ। बेटी चंदा। हाँ माँ। मोर आए के पहिली खाना ला बना डरे हँव माँ, ओला तोर हाथ से खाहूँ कहिके कथस बेटी। हाँ माँ। आज मैं, तैं हर बात में माँ, माँ, माँ कहिके कथस ना बेटी, तैं तो मोर गोदी के बालक के समान लगथस बेटी चंदा। सुनत हस बेटी चंदा? हाँ माँ। आज तोर जनम देवइया महतारी के गोदी में बइठ के खाना नइ खास त नइ खास बेटी। नइ खाएँव माँ। आज ये महतारी के गोदी में बइठ के खाना ला खा ले बेटी चंदा। हाँ माँ। चंदा आगे पिया, चंदा आगे पिया, तोरे मैया खाना खवाए ना, तोरे मैया खाना खवाए ना। चंदा आगे पिया, चंदा आगे पिया, तोरे मैया खाना खवाए ना, तोरे मैया खाना खवाए ना। बेटी, मोर से का भूल होगे बेटी चंदा? माँ, तोर से कोई भूल नइ होय माँ। तैं खाना बर गोदी में बैठाए तो खाना खवाए माँ। मोला माँ जनम दे, ये माँ के याद आ गे माँ। माँ, सारी हालत माँ। तो आज मोला माँ के ममता मिलतिस, माँ के दुलार मिलतिस माँ। माँ, आज महतारी रहितिस ना, त अपन गोदी में बैठाए के मोर खाना खवातिस माँ। मोर से कहीं भूल हो जातिस, चलो गलती करे बेटी कहिके मोर समझातिस माँ। हाँ, बेटी। बेटी चंदा। हाँ। आज तोर जनम देवइया महतारी के सुरता करके रोवत हस बेटी चंदा। हाँ, माँ। बेटी, आज के बाद तोर जनम देवइया महतारी भूल जा बेटी। तैं कइसे गोठियाथस माँ? ये दुनिया में अइसे कोन अभागा होही माँ, जे अपन जनम देवइया माँ ला भूल जाही माँ? नहीं माँ, मैं माँ ला नहीं भूल सकँव माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज ये महतारी के मया दुलार पाए बर तैं गली गली रोवत हस, तड़पत हस बेटी चंदा। हाँ माँ। तोर जनम देवइया महतारी के जगह में तोर घर में मया दुलार दे बर मैं आए। माँ, तैं महतारी के जगह में तोला आज मया दुलार दे बर आएँव बेटी कथस माँ। ये चंदा बर ये माँ के ममता कभू कम तो नहीं? वाह बेटी चंदा, तैं तो मया दुलार के बात ला करथस रे मोर मयारू। हाँ माँ। अगर तोर पाँव में कांटा गड़ जाही ना बेटी, मैं ओला दांत में खींच के निकाल। माँ, माँ, माँ। मत रो बेटी। माँ। मत रो बेटी चंदा। बेटी। हाँ, माँ। आज तोर मन में कहीं इच्छा रखे हस बेटी? माँ, तैं इच्छा के बात ल करथस माँ। आज मोला मोर माँ बर मिले रहिसे माँ। अउ मोला ये बन के बेटी बलाय माँ। मैं मोर माँ बर साथ गले बैठ के आ जाऊँ का माँ? वाह बेटी चंदा, आज ये घर में तैं एक अकेली रहेस बेटी चंदा। हाँ माँ। संगी जवरिया का होथे, गंगा जल महाप्रसाद का होथे, ओला नइ जानेस बेटी। नइ जाने माँ। अब ये घर में तोर महतारी आ गे या, जा बेटी, तोर तोर गंगा जल महाप्रसाद घले बांट के मिल के आ जाबे बेटी चंदा। हाँ माँ, मैं जावत हँव माँ। जा बेटी चंदा। खुशी रह बेटी चंदा। चंदा। हाँ माँ। तैं तो कोयली जइसे बोली बोल के ये महतारी के मन ला तैं जीत डारे बेटी चंदा। का बोली बोले बिजली नैना, का बोली चल अब दीदी कहे तीजा ले लाबे भाई। महूँ कहि पारे रहेंव, एक हफ्ता बाँचे रहिहू वहू दीदी। सुरता ल भुला डरेंव। एक जुआर बाँचे हे। कोन जनी जात ले रात होही कि मुंधियार होही, पता नइ हे। हाँ, सुरता काबर भुलाथे, तहू ल बताहूँ तब जानहू। Hello, hello, hello. दीदी रहय त सीसी रहय। दीदी चल दिस, सीसी चल दिस। दीदी के चले कमई त मोर चले पियई। जब के दीदी गे हे तब के एक बूंद नइ मिलत हे वो। का कमाहूँ, मोला चले नहीं वो, जांगर नइ चले। हाँ? इहाँ नइ मिलत हे शराब, दिमाग होगे खराब।